जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब। छोटे बेटे बेटियां नै प्यार आशीर्वाद। मन लगा के पढ़ाई करया करो, पेपरां के टेम आ रहे हैं, अच्छे नंबर लेके पास होइयो, थारे माँ बाप भी खुश होवेंगे, स्कूल आले भी तमनै इनाम देंगे। तो साथियों, आज मैं आपनै बताऊंगा, अक जब आदमी गिरण लाग गए है तो बाहण भाई के रिश्ते भी क्यूकर तार तार कर दे हैं, क्यूकर खत्म कर दे हैं। इसी एक बात, एक गाम में ठीक परिवार, एक उनका छोरा, माँ बाबू, बढ़िया खेती करे, बढ़िया धन होवे, साधन संपन्न परिवार। कोरोना आ गया, कोरोना में वो माँ बाबू चले गए दोनों, एकला रह गया। अर भाई म्हारा गामां में आज भी आए है, थोड़ा फर्क आ गया, नहीं तो एक दूसरे की मदद करें हैं। अड़ोसी पड़ोसी, सगे प्यारे रिश्तेदार लागे कहण, भाई छोरा का तो घर बसवाया जा। माँ रोटी घाल दिया करती, घर के काम कर लिया करती, वा भी नहीं रही। तो एक नै वो रिश्तेदारी में पड़ा था, उड़ै ब्याह दिया। आदमी वो ठीक था, लेकिन उसनै न्यू नहीं बेरा था अक भई या छोरी गिरी हुई है, गोबर खाणी है। उसनै जाणबूझ के कोई धोखा नहीं करया, बण जाणपणा में। और घर आळां नै बताई कोनी अक भाई म्हारी छोरी में या लत सै, क्योंकि अपणी बुराई कौण बताया करे। तो शादी होगी, वा बहू आणी जाणी होगी। तो जो इसके गाम में जिस छोरे तै उसके संबंध थे, थोड़े दिन पाछे उसनै भी आणा जाणा कर लिया। चलता रहा, एक छोरा हो गया। एक दिन उसनै पूछ लियो, कौन है ये तो ज्यादा आवे है? तो वा बोली, बोले, मेरा ताऊ का छोरा है, यो बीमे करया करे है, आड़ै गाम गुआंढ में आवे, आड़ै भी आ जाए है। वो भी बोल्या, भाई, क्यां के बीमे करया करे? बोल्या, माणसां के। और ना मैं न्यू मान लूं, बेबे तै फेट ज्या हूँ। चलो बोल्या, कोई बात ना, ठीक सै। तो साथियों, उनका शक हो गया कि इसने, उनका तो बेईमाना होया शक, के शक तो उसका होया। उनका दिल में ये बेईमाना आ गया कि थारे संबंधां का इसने, इननै शक हो लिया और ये भी थारा बीच में सेध हैगा और आणा जाणा बंद भी हो सके है, कुछ भी कारण हो सके है। इसलिए उननै सलाह मिला ली कि इन्हें एक दिन बेरा भी पटेगा। और उस दिन पता नहीं के घटना घट सके है। तो बेचारा पाधरा था, घणा स्याणा ना था, खेत कमाऊ था। वो उसनै बोल्या, ओ बीमा आळा, उस पाप की बाहण नै, एक धर्म की बाहण होया करे, एक पाप की बाहण होया करे। एक काम कर ले, ले इसका बीमा कर द्यूं हूँ, अर फेर इसनै रास्ते तै हटा द्यांगे, क्लेम मिल जाएगा बड्डा, बीमा कर द्यांगे। यो घणी छानबीन करे कोनी, इसके दस्तखत करवा ल्यांगे, थोड़े पीसे इस पै लेके बाकी मैं भर दूंगा अपणे धोरै तै, एक दो किस्त में काम चल जाएगा। नॉमिनी तन्नै लिखवाऊंगा, पाछे वो अपणे आप आने रुपये मिलेंगे। तो उन दोनों की सलाह होगी। तो साथियों, मन्नै घणा तो बेरा कोनी इसका बारे में, बाकी न्यू बतावैं हैं अक यो बीमा का क्लेम है भाई, एक्सीडेंट हो जा, बिजली पकड़ ले भाई, खेत क्यार में को सांप सूप काट ले, इसे उसमें क्लेम मिल्या करे है। अर कोई किसी की हत्या कर दे, उसका क्लेम नहीं होया करता। तो उसने आणा जाणा कम कर दिया, कदे कदे आवे। फिर वो उन्नै बणा ली प्लान, उन्नै सलाह बणा ली, अक रात नै सुत्या दाब्या जा। बोली, ठीक सै। वो बेचारा दिन में धंधा करै, आके रोटी खा के ना सो गया। उसनै के पता था भाई तेरी अंतिम रात होवेगी। उसनै फोन करके बुला लिया, किते नजदीक का होगा, क्योंकि उसके घरक्यां नै भी दबा रख्या था वो। उसका एक बड्डा भाई था, वो ब्याह रख्या था, अर उसनै इस बात का बेरा पट गया था अक भाई छोरी गेल गलत है यो, अर म्हारा परिवार में लाग गया। तो उसनै एक दो बार समझाया था, वो नहीं मान्या था। फिर उसनै घर तै काढ दिया था। तो साथियों, फोन करके बुला लिया उननै। तो ये आजकल मैं बताया करूँ हूँ, और आप भी देखो हो, ये म्हारे भाई ये सलीमे अर ये टेलीविजन के सीरियल, निरे कुकर्म सिखावैं, उल्टी बात सिखावैं हैं। वो उस छोरे नै तो उसके हाथ पकड़ लिए, दोनों ओड़ तै दाब लिए। सुत्या था बेचारा, न्यू कह सुत्या माणस मरै बराबर। अर उस बेस्या नै, वो तकिया ले रही थी, वो मुंह पर धर के नै दाब दिया, छाती पर गई बैठ। वो तो पहले खाट की पाहियां पै, उसनै बताई रिमांड में थाणेदार आगै, अक दोनों ओड़ नै पाहियां पै पां टेक के, अर उसनै एकदम हाथ पकड़ लिए अर मन्नै तकिया लाकर उसकी छाती पर बैठ गई। थोड़ी वार उसनै मारे पां, सांस तो खत्म होणा ए था। उस बेचारे के प्राण छूट गए। फिर उसनै सोची, अक ये तो क्लेम तो इसमें तो कोनी मिलै, अगर आत्महत्या बतावां या और कुछ बतावां, क्योंकि वो एजेंट था। उन तकाजन के करया, वो ठा के, अर वो उनकी मोटर थी, तकरीबन घरां में है भाई, चाकी गंडासा आली मोटर बिजली की, वो ठा के उस पर गेर दिया छाती के बल, अर वो चल्या गया। अर तड़के जब न्यू हो लिया कि भाई माणस उठ लिए, तो उसनै तो एकदम गाल में लिकड़ के नै मारी किलकी, आए भाजियो मेरा तो नाश हो गया, आए भाजियो मेरा तो नाश हो गया। अड़ोसी पड़ोसी आए, के बात होई? बोले, यो सानी काटण खातर तैयार होया था, चाकी पर तै इस पर पट्टा बदला था गंडासा पै, अर इसमें करंट था, यो तो पकड़ लिया था, चिपया ही रह गया। अच्छा, वो भाई डॉक्टर वो उस पर तै उठाया, खाट पर लोटाया। गामां में डॉक्टर हो जाया करें छोटे मोटे, बुला के दिखाया, बोले, भाई इसमें कुछ ना। तो वो न्यू बताएगा था पुलिस रिपोर्ट के बाद में आके क्लेम मिल्या करे है। फिर बोल्या, इसकी रिपोर्ट दिवा दो, या सरकार न्यू कहा के मैं दे दिया रवि जलगीत पकड़ने वाले नै। तो एक छोरा था उड़ै, उसनै फोन कर दिया 112 पर, 112 नै आकर नै फिर थाने में तो बुला लिए। वो उनकी टीम आगी मौका देखण खातर। फिर वो पूछ्या, भाई क्यूकर? बोल्या जी, इस पर मोटर पर पड़्या था, करंट लग गया है, बिजली नै पकड़्या है। वो थाणेदार नै वो बिजली आला भी बुला लिया सरकारी, एक बार चेक कर, इसमें करंट सै। तो बिजली आले नै सारा ढाल चेक करे, बोल्या जी, इसमें कोई करंट नहीं। थाणेदार कै शक हो गया, कोई न कोई रोल है इसमें। वो ले गए, पोस्टमार्टम होया। पोस्टमार्टम में वा रिपोर्ट आणी थी अक यो तो भाई दम घुट के नै मर रह्या है, बिजली नै पकड़ राख्या। अर वा घरां रोणा तै नी थम्बै, हाय मेरा तो उजड़ गया, मेरा तो छोरा बेवारिस हो गया, मैं क्यां का सहारा रहूंगी, क्यूकर उम्र काटूंगी, यानी तरियां चलत्तर पूरे कर रही वा, ताकि बाकी किसे का शक ना हुआ। लेकिन ये पुलिस आले सही जगह अब ये बचा लिया जाया करें, ये आंख्यां तै चेहरे तै पिछाण लिया करें। वो पोस्टमार्टम रिपोर्ट आणे के बाद में उननै उस पै के बूझी, लेडी पुलिस ले आए गेल्या, अक यो बिजली नै पकड़ राख्या है, तो मार राख्या है। बोल्या, ना जी, बिजली नै पकड़ राख्या है। यो सुत्या उठ्या, कुरला करया, फेर बोल्या, मैं सानी काट ल्यूँ हूँ। पट्टा चाकी पै तै ना गंडासा चढ़ाण लाग्या, उड़ै पड़ गया। बोल्या, ठीक सै, लाग ज्यागा पता। वो उसनै बैठा ले गए गाड़ी में, अर वो छोरा बेचारा छोटा हा, वो रोवै, पहले माँ रोवै थी, उसमें रोवै, फेर माँ नै बैठा ले गए। एक पड़ोसण नै वो छोरा ले लिया, बोल्या, साहब, इसनै तो हमनै दे जाओ, यो तो माखी है, फरिश्ता है, इसका बेचारा का के खोट सै, उड़ै थाणे में इसका, इन्नै कौण दूध प्यावेगा, कौण खुआवेगा, कौण के करेगा। वो छोरा उसनै उन्नै उड़ै राख लिया अर वो उसनै ले गए। वो पुलिस नै अपणी कार्रवाई शुरू करी तो उसनै तो थोड़ी वार में बता दी, अक हाँ जी, न्यू न्यू हमनै मारया है यो। क्यों मारया है, के कारण था, साच्ची बता। बोल्या, बस जी, मेरी इसकी लड़ाई होगी थी, इसनै मेरै मार दिए थे। बोल्या, एकली तै तेरै तै ना मरा यो, इसके ताईं किमे खुआ राख्या ना, प्या राख्या ना, किते चोट ना, दम घुट रह्या है। दूसरा आदमी कौण था? बोल्या, ना जी, मन्नै करया है। वा फेर रिमांड पै ली, फेर उसनै बता दी जी, न्यू न्यू था एक छोरा, कित का है, म्हारै गाम का है, कित रहा करै, शहर में रहा, कमरा ले रहा है किराया पै, उसका फोन नंबर बता। इब वो तो अपणा कमरा पै जाके सो गया, न्यू फिराम हो गया ना, न्यू मान के अक भाई सारा काम हो जाएगा अर फेर तमनै रुपये मिल जाएंगे, कार्रवाई कर लिए क्लेम के, कोई बीच में निषेध है। और उनकी सलाह भी या ए थी अक इसनै बीच तै हटा के our live in में रहण लाग जाएंगे, बरतण म्हारै धोरै मोकळे पीसे हो जाएंगे। ये पहले में रहे, जमीन रही, या प्लान बना रहे थे। तो उसनै इस चीज का पता ना लाग्या कि उसनै ठा लेगे। वो दाग दुग दुआए पाछै उसनै ठा लेगे थे। उड़ै गए, वो लोकेशन पै पा गया, वो पुलिस आळां नै ठा लिया, उसनै ल्याए, उसका रिमांड लिया, उन्नै सारी ये सच्चाई बता दी। अक जी, म्हारे इसके ब्याह तै पहले संबंध थे, मेरे घरक्यां नै बेरा पाट गया था, मैं घर तै काढ राख्या हूँ। फेर यो मैं बीमा आळां के साथ रहण लाग गया था, यो एजेंट बण गया था, महीने में एक आधा केस हो जाया था, उसका सारा अपना काम चला रहा था। तो साथियों, वो दोनों के दोनों अदालत में पेश कर दिए और रिमांड की जरूरत नहीं थी, सबके उन्नै कबूल कर लिया, वो जेल में भेज दिए। जो छोरी का भाई था, वो उसनै पहले भी धमकाया करता, वो छोरी का भाई नै भी बेरा था इस बात का। अर फेर उसनै इस बात का पता लग गया तो छोरी का भाई का दर्द हो गया। वो आया, उसनै, इब वो छोरी का भाई न्यू कहते, गाम आळे न्यू बतावैं थे, अक वो न्यू कहता, मैं बड्डा तै बड्डा वकील करूंगा, लेकिन इस बेस्या नै अर इस राक्षस नै सजा बड्डी तै बड्डी देवाऊंगा, कोशिश फांसी की करूंगा, ना फांसी होवै। वो माँ बाप उसनै नाटै हैं। तो साथियों बताओ, यो भाई ठीक कह है या वो माँ बाप नाटै हैं कि भैया बचाणी है, वो ठीक सै? कुण सा अपणी जगह पे ठीक सै? अर वो उस अपणा भाणजा नै अपणा घरां ले आया, अक मैं इसनै पालूंगा, इतना गाभरू होगा। अर फेर इसनै आड़ै ल्याकै नै ब्याह था के इसका घर बसवा देंगे। तो मेरे लाडल्यो, मैं ये जो बात बताऊं हूँ, मेरा बताण का यो है मकसद है, समाज नै जागरूक करूँ हूँ मैं, क्योंकि आजकल इस किस्म के बहुत ही आवारा हो गए म्हारे शादीशुदा भी बहू बेटे, जो नतीजा नहीं सोचते कि भाई इसका क्या नतीजा होगा, और वो गलत संबंधां में फंस जा हैं। इब वो है बाहण भाई गोबर खाण आले, वो जेल की हवा खाएंगे, कितने दिन खाएंगे देखो। अरे भाई, म्हारा देश में तो फांसी तोड़ते कोन्या ना, तो छोरा तो न्यू बताऊं तो गांव वाले इतना छोह में भर रहा था कि मैं तो इन्हें फांसी तोड़वाऊंगा। वो अदालत का काम है, के सजा मिलेगी। तो मैं तो आपनै यह समझाऊं हूँ, कदे भी किसे बाहण बेटी के साथ गलत व्यवहार ना करो। संबंध बनाणा तो बहुत बड़ा पाप सै, और गाम का गाम में तो बाहण भाई का रिश्ता होया करै है। और फिर ये कुछ जगह तो भाज के नै ये लिव इन में भी रहे हैं, लव मैरिज भी करें। इनका आखिर में अंजाम सबका बुरा होया करै है। कोई पूरी जिंदगी नहीं जिया करता, ना किसी के घर बस्या करते। तो इसलिए मेरे लाडलो, मैं एक बार फिर बताऊं हूँ, रांडे रह जाइयो। किते तै कोई गरीब आदमी की पीसे दे के नै, उसका खर्चा दे के नै, मोल तो मैं नहीं कहूँगा, उसनै ब्याह ल्याइयो, लेकिन कदे की किसे की छोरी नै या छोरे नै ना भजा के ले जाइयो, क्योंकि इसके नतीजे गलत होया करें। तो साथियों, कर दियो शेयर, मिलांगे अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।